हर हर महादेव। गुरु भाई गुरु बहनों, कथा करे जा रही हो, कथा के सुनिहा, आधा नहीं सुनिहा पूरा सुनिहा। आधा सुने से शिव गुरु नाराज हो जाती, तब पूरा सुनिहा, ध्यान से सुनिहा। कथा करने जा रही हो, कथा के मंजूर कर। एगो शिव गुरु हलखी और पार्वती हलखी। तब पार्वती कैलखी तीज कैलखी, त कहलखी कि बाजार तीज कैलखी, तब बाजार जाए लगलखी शिव गुरु। तब पार्वती कहलखी जब बाजार जाहो शिव गुरु, तब हाँ, तब बजरिया जा त चूड़ी ले ले हा, त अच्छा ले लेबो। त गेलखी बजरिया, कहलखी घर दुआर निपलखी, निप रहलखिन त लेके अयलखी चूड़िया। त चूड़िया लेके अयलखी त कहलखी ला पार्वती जे ले लियो चूड़िया। त कहलखी अजी रख दा ने चूड़िया जी, जे हमें लेटल पोटल हाथ थाहियो, जे तो ही रख दा। तबल के जा रखियो, तबल के जो रखने देहो, तबल ओजा खुट्टी हको, खुटिया में टांग दा। त उ टांग देलखी, बस चूड़िया गिर गेलै। तब चूड़िया गिर गेलै त चूड़िया फूले फूट गेलै। त चूड़िया फूट गेलै त अब की करो का। तब की केलकै कि रुसल चूड़ी उड़ी जेहो हाथा में पहनले हलखी, जेहो फोड़ फाड़ के चल गेलखिन नहिरा। त नहिरा चल गेलखिन त ओने मैया पहुँचलखिन नैहरबा। त कहलखिन काहे गौरा थी पार्वती जे काहे से अइला है, जे की बोलो जे काहे अइला है, ऐसे कैले चूड़ी उड़ी फोड़ले हका अइला हा। कहलखी ऐसी अइलियो। त बस ओकर बाद शिव गुरु चूड़ी बेचे अयलखिन, चूड़ी बेचे अयलखिन, चूल्हेरी बन के चूड़ी बेचे अयलखिन। त कहलखी कि चूड़िया बेचे अयलखिन, त कहलखी कि चूड़िया बेचे लाल पियर हरियर चूड़ी लेबी हे दाय, लाल पियर हरियर चूड़ी लेबी हे दाय। त पार्वती पार्वती के मैया सुनलखिन त कहलखिन गे पार्वतिया जे उ चूड़ी बेचे अयलो चूल्हरिया के, जे चल चूड़िया पहन लीहा। आ नहीं हम पहनबो, तब नहीं चली न पहन लीहा। त गेलखिन पहनेला, त चूड़िया पहनाबिया कहै तो गाल तोहर लुआ पुआ कोमल हको बदन मारे, जान कोमल हको बदन मारे, जान चूड़िए कारण मानैहर रूसी अइला रे, जान चूड़ी कारण मानैहर रूसी अइला रे। इतना सुनलखिन त पार्वती भागल, कहलखिन गे हम नहीं पहनबो, जे कुछ तो बोला कुछ कुछ तो बोला हो चूल्हरिया, जे हम नहीं चूड़िया पहनबो। भाग गलखिन। फिर बिहान होकर के भोला बाबा के कल लाल पियर चूड़ी हरियर लेबी हे दाय, लाल पियर हरियर चूड़ी लेबी हे दाय। तब फेन कहलखिन पार्वती पार्वती के मैया के गे पार्वती जे अइलो चूड़िया बेचे ले, चल चूड़िया पहन। आगे हम नहीं जीबो चूड़िया पहनल, जे कुछ कुछ तो बोला हो चूल्हरिया। तब गणेश बाबा कहलखिन कि चला मम्मी जे चूड़िया पहन ले ले जा, जहाँ कुछो बोलतो चूल्हरिया हमें लाठी ले ले देबो, जहाँ कुछो बोलतो तो हम दू लाठी मारबे। त गेबे केलखिन गौ अथी पार्वती पहनल चूड़िया। त फेर उसी कहे लगल गाल तोहर लुआ पुआ कोमल हको बदन मारे, जान कोमल हको बदन मारे, जान चूड़िए कारण मान अइली रे, जान चूड़ी कारण मान अइली रे। बच्चे तम बोला पार्वती संग गणेश बाबा लठिया लेके उठेलखिन मारे लगे कि माँ आज मारिए देवे चूल्हरिया। शंकर जी अपन रूप में आ गलखिन, अपन रूप में आ गल का की मारती। अब कार्तिक जी के आ पार्वती के कंधा पर उठेलका, अब घर ले ले चल अयलका पार्वती के शंकर जी के। कहता निकाला गे सुनता निकाला गे, कहता निकाला गे सुनता गे, चारा चबा हे सखी बड़ा निकाला गे, चारा चबा हे सखी बड़ा निकाला गे, चारा चबा हे सखी बड़ा निकाला। माय करे चर्चा बेटी मंगे दाया, माय करे चर्चा बेटी करे के दाया, गामा के लोगवा मजा के उड़ावे, गामा के लोगवा मजा के उड़ावे, चारा चबा हे सखी बड़ा निकाला, चारा चबा हे सखी बड़ा निकाला। हर हर महादेव, जय गुरुदेव मैया।